तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। तब और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रउआ सन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट, बिल्कुल खतरनाक मैटर सावन स्पेशल रक्षाबंधन के गीत। उम्मीद करते रुआ सबन के बेहद पसंद आई। अगर एक रुआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कैतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा, रुआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ समन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रुआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखी ले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे रक्षाबंधन के गीत, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रुआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल चीज़ चार्ज। तो ये से कहल चाहब रुआ समन से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, काहे का लय बा, काहे का धुन बा, रुआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत के हाले में शादी भइल बा, गौना भइल बा, अइहे रक्षाबंधन पर्व नहीं रहता। एक दिन अपना अम्मा जी से का कहते, अपना सासू माँ से कहते हैं कि ये अम्मा हमके एक दिन ला जाए दिन नैहर, हमके ऐसे कि भैया के राखी बांधे के बा। आ देखी का कहते वो अपना अम्मा जी से, देखी कौना भाव में कहते, कैसे कहती है कि भाई बहिन के ह प्यार के ही बंधन, साल भपयावे परब रक्षाबंधन। हे अम्मा जी सुनी ना, कि भाई बहिन के ह प्यार के ही बंधन, साल भपयावे परब रक्षाबंधन। राखी के नेग में आई फोना वाला अब की ठाने के बा, कि राखी के नेग में आई फोना वाला अब की ठाने के बा। अम्मा जी जाए दिही नई हरवा, अम्मा जी जाए दिही नई हरवा, राखी भैया के बांधे के बा। अम्मा जी जाए दिही नई हरवा, राखी भैया के बांधे के बा। तो उम्मीद करते मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना है, रुआ समन के खाली बता सकिले, समझा सकिले, हम तो हैं राइटर। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवावल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभो, जय माता दी।